रज़ा कुरैशी हाज़िर आहियूं अॼु असां हिकु नई अनबॉक्सिंग सां। दोस्तो अॼु असां अनबॉक्सिंग कंदासीं Redmi Note 9 Pro जी। आता ॿुधाईंदो हलां। दोस्तो अॼु असां अनबॉक्सिंग कंदासीं Redmi Note 9 Pro जी। दोस्तो ही मोबाइल MI स्टोर तां घुराई आहे ऐं पाकिस्तान में इनजी प्राइस आहे 44,999 जेके 45,000 रुपया थियनि था। ऐं ॿी वारनि जी हींअर हिकिड़ी पॉलिसी इहा आहे त तव्हां पहिरियों पैसा ॾियो पोइ जेको आहे तव्हांखे फ़ोन मिलंदो। बाक़ी इंतज़ारु करण खां पोइ फ़ोन मिलियो आहे। अचो त हिनजी अनबॉक्सिंग कयूं। अनबॉक्सिंग करण खां अॻु में जेके दोस्त असांजा नवां आहिनि हिन चैनल ते असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो, असांजे वीडियोस खे लाइक कयो ऐं पंहिंजे दोस्तनि सां असांजा वीडियो शेयर करणु न विसारींदा। Let's jump to the video. Behind closed doors, I'm a fool for your love. दोस्तों अनबॉक्सिंग कयूं था फोन के। इनखां पहिरीं असां हिन जा स्टिकर्स रिमूव कंदासीं। तव्हांखे ॾेखारींदो हलां। मी वारनि जी पैकिंग आहे ऐं ही आहे वारंटी कार्ड जेको अगस्त 2020 खां स्टार्ट थिए थो ऐं अगस्त 2021 ते ख़तमु थिए थो। दोस्तो ही 6GB 128GB वारो वेरिएंट आहे। 6GB 128GB वारो वेरिएंट आहे। अच्छा हिनखे डबल कोटिंग थियल आहे दोस्तो। वरी असां हिनजी ॿियो बि ॿुधायूं था। ऐं अचूं था फ़ोन खे खोलण। दोस्तो जीअं ई फ़ोन खे असां खोलियो आहे सभ खां पहिरीं जेका शइ असांखे मिले थी उहो आहे ही वाइट कलर जो बॉक्स। जीअं फ़ोन में हूंदो आहे सभिनी फ़ोननि में ॿी वारनि जो बि आहे। सभ खां पहिरीं असांखे सिम इजेक्शन पिन मिले थो। सिम इजेक्ट पिन कढी रखूं था त असां जीअं सिम सिचुएशन बि ॾिसी सघूं। उन खां पोइ दोस्तो ही असांखे कुझु बुकलेट्स मिलनि था ऐं असांखे हिते कवर बि मिले थो सिलिकॉन केस। सिलिकॉन केस दोस्तो असांखे मिले थो जेको साइड माउंटेड आहे। हिन में असांजी फिंगरप्रिंट जेका आहे साइड माउंटेड आहे। ॾिसो हिन पासे तव्हां ॾिसी सघो था त हिते हिकिड़ो सुराख़ थियल आहे जंहिंमां असांखे ख़बर पए थी त ही फिंगरप्रिंट हिनजी जेका आहे उहा साइड माउंटेड आहे। अचो त फ़ोन जी तरफ़ हलूं था। वाह बहितरीन माशाल्लाह। इहा आहे दोस्तो फ़ोन ते कुझु स्पेसिफिकेशंस लिखियल आहिनि। 64 मेगापिक्सल AI क्वाड कैमरा ऐं तव्हांखे ॾेखारींदो हलां। हुन खां पोइ 30 वाट फास्ट चार्जिंग आहे। हिन में क्वालकॉम स्नैपड्रैगन 720G आहे। 8 नैनोमीटर हाई एफिशिएंसी प्रोसेसर आहे दोस्तो। ऐं तव्हांखे ॾेखारींदो हलां। ऐं उन खां अलावा 6.67 फुल HD प्लस टॉर्च डिस्प्ले हिन में आहे ऐं साइड माउंटेड फिंगरप्रिंट सेंसर बि हिन ते कुझु स्पेसिफिकेशन में लिखियलु आहे। दोस्तो फ़ोन खे कढूं था ॿाहिरि। दोस्तो फ़ोन खे ऑन कयूं था। जेसिताईं फ़ोन ऑन थिए तेसि ताईं असां ॾिसूं था त बॉक्स मिली रहियो आहे। ॿियो पाठो आहे। हुन खां अलावा दोस्तो ही आहे पावर ब्रेक। हिनजी असां जेकॾहिं
ॾिसूं त हिन में घणो वॉट आहे त हीअ आहे 33 वॉट जो चार्जर ॾिनल आहे दोस्तों। 33 वॉट जो चार्जर ॾिनल आहे त जीअं तव्हां जेकॾहिं ॿी बि का फ़ोन पंहिंजी चार्ज करे सघो त हिन चार्जर सां तव्हांजी फ़ोन आराम सां चार्ज थी सघे थी। दोस्तों उन खां अलावा हिते असांखे टाइप सी जी केबल ॾिनल आहे, तव्हांखे ॾेखारींदो हलां। ऐं हीअ अंदरां ऑरेंज कलर जी आहे, यानी कि हीअ बिल्कुलु 100% 30 वॉट खे जेको आहे सपोर्ट करे थी। अंदरां ऑरेंज आहे। उन खां अलावा दोस्तों तव्हांखे ख़बर आहे त Xiaomi वारा हैंड फ्री फ़ोन ईंदा आहिनि। दोस्तों फ़ोन जे कलर जी ॻाल्हि कयूं त फ़ोन जो कलर जेको आहे हीअ कलर ट्रॉपिकल ग्रीन आहे, जेको जंहिंमें रेडमी नोट 9 प्रो जो बहितरीन कलर आहे ट्रॉपिकल ग्रीन। दोस्तों फ़ोन जो सेटअप करे वठूं, वरी हाज़िर थियूं त दोस्तों सेटअप कंप्लीट थी वियो आहे फ़ोन जो। फ़ोन में ऑलरेडी MI UI 11 इंस्टॉल थियल आहे। उन खां अलावा दोस्तों हिते पंच होल कैमरा असांखे ॾिनी वई आहे, जेका 16 मेगापिक्सल जी आहे। ऐं बैक में असांखे 64 मेगापिक्सल कैमरा आहे मेन। उन खां अलावा 8 मेगापिक्सल आहे, ॿी 5 मेगापिक्सल आहे ऐं ॿी 2 मेगापिक्सल माइक्रो लेंस जी आहे। दोस्तों फ़ोन जेको आहे सेटअप थी वियो आहे मुकम्मल। तव्हांखे ॾेखारींदो हलां त हिते इन जो लुक बि माशाअल्लाह तमामु बहितरीनु आहे। ऐं असां जेकॾहिं कैमरा जी रिज़ल्ट ॾिसूं त बहितरीन ही आहे इन जी बैक कैम। तो तव्हांखे ॾेखारींदो हलां, ही फ़ोटो कढियो आहे बैक कैमरा जो। ये ॾिसो दोस्तों, ही अल्लाह मोहम्मद जा नाला पिया आहिनि हिते, अल्लाह पाक ऐं मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जा, त उहे असां फ़ोटो कढियो आहे। ॾिसो तमामु बहितरीन कैमरा अथसि। हुन खां फ्रंट में बि ॾिसो, तव्हांखे ॾेखारींदो हलां त फ्रंट जी रिज़ल्ट बि ॾिसो केतिरी बहितरीनु अथसि। दोस्तों ऑल ओवर ही मोबाइल बहितरीनु आहे। हिन जी 5020 mAh जी बैटरी बि आहे ऐं कलर बि हिन जो तमामु बहितरीनु आहे। ऐं तव्हांखे ॾेखारींदो हलां कलर वग़ैरह। उन खां अलावा MI वारनि जे तरफ़ां हिकु बहितरीनु फ़ोन आहे ऐं असां तव्हांखे रिकमेंडेड कंदासीं त तव्हां भली ही फ़ोन वठो, परचेस कयो। तमामु बहितरीनु फ़ोन आहे दोस्तों। ऑल ओवर ये हिकु बहितरीनु फ़ोन आहे माशाअल्लाह, ज़बरदस्त। ऐं इंशाअल्लाह असां कोशिशि कंदासीं त हिन फ़ोन जो असां रिव्यू बि तव्हांजे लाइ खणी अचूं इंशाअल्लाह ताला। कुझु मजबूरियूं हुयूं जंहिंजे करे असां वीडियोज़ अपलोड न करे सघियासीं ऐं इन जे करे असां वीडियोज़ थोरो लेट सां बि था अपलोड कयूं। इंशाअल्लाह दोस्तों अहिड़ियूं खोड़ सारी वीडियोज़ असां खणी वरी तव्हांजे लाइ हाज़िर थींदासीं इंशाअल्लाह। तेसीं ताईं पंहिंजे दोस्त फ़र्क़ कुरैशी खे इजाज़त ॾींदा। अल्लाह हाफ़िज़।